जाड़ा में आंवला के अपना खान पान में शामिल करे के मत भूली। इकट्ठा फल स्वास्थ्य के बहुत फायदा से भरल बा। एकरा के खैला से जाड़ा के दिन में भी स्वस्थ रह सकेनी। देखी जाड़ा में आंवला इतना फायदेमंद काहे होला। एक आंवला में विटामिन सी होखेला जवन की प्रतिरक्षा बढ़ावे में मदद करेला। विटामिन सी के ज्यादा मात्रा आपके प्रतिरक्षा प्रणाली मजबूत बनावेला, जवना से फ्लू चाहे सर्दी जैसन बीमारी से लड़े में आसानी होखेला। 2. आंवला में एंटीऑक्सीडेंट होखेला जवन की बुढ़ापा के लक्षण में देरी करेला, जैसे कि झुर्री अवुरी महीन रेखा। इ पिगमेंटेशन के हल्का करेला, अवुरी त्वचा के संक्रमण के कम करेला जवन की जाड़ा में आम होखेला। आंवला में विटामिन सी भी होखेला जवन कोलेजन के उत्पादन में मदद करेला, जवना से त्वचा चिकना अवुरी युवा होखेला। आंवला पाउडर के गुलाब के पानी भा दही में मिला के फेस मास्क बना के अपना शरीर अवुरी चेहरा पर लगा सकतानी। 3. जाड़ा में बहुत लोग के माथा अवुरी बाल सूखे के समस्या के सामना करे के पड़ेला। आंवला रूसी के कम करेला, अवुरी बाल के बढ़े में मदद करेला। जाड़ा में नारियल तेल में आंवला के तेल चाहे पाउडर मिला के माथा पर मालिश करके बाल के समस्या से छुटकारा दिही। 4. आंवला में क्रोमियम होखेला जवन की ब्लड शुगर के स्तर के नियंत्रित करेला, अवुरी इंसुलिन के संवेदनशीलता के भी ठीक करेला। 5. आंवला में एंटीऑक्सीडेंट भरल होखेला जवन की शरीर से खराब कोलेस्ट्रॉल के दूर करेला, ऐसे दिल के बीमारी के खतरा कम हो जाला। आंवला में फ्लेवोनॉइड जैसन फाइटोन्यूट्रिएंट भी होला जवन ब्लड प्रेशर कम करेला आ ब्लड वाहिका के कामकाज में सुधार करेला। 6. आंवला पाचन खातिर भी बढ़िया होला। इ कब्ज में मदद करेला, अवुरी एसिडिटी के रोकेला। आप कई तरह से आंवला के अपना रोजमर्रा के काम में शामिल कर सकतानी। आंवला के रस के आप सवेरे खाली पेट गरम पानी के संगे पी सकतानी, चाहे आंवला के चटनी बना सकतानी, चाहे बाल अवुरी त्वचा के इलाज खाती एकर इस्तेमाल कर सकतानी। इस साधारण सस्ता फल जाड़ा के समय आपके स्वस्थ, चमकदार अवुरी ऊर्जावान रख सकता। वीडियो के लाइक, शेयर आ सब्सक्राइब करे के मत भूली।